जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी हमन नहा धो के हो गए हन तैयार। मतलब तैयार का, नहाए बसन अउ खाना खा के धरी हे। त आज हमर यहाँ बने हे बटकर, आलू अउ भांटा के सब्जी। कल बने रहिसे बटकर, आलू अउ पत्ता गोभी के सब्जी, अउ आज बटकर, आलू, भांटा के सब्जी बने हवय। त अभी तो मामा नहा धो के अपन खाना खात हवय, अउ चिट्टू ह पूरा तैयार करे हवं। त बहुत रोत रहिस, काजल वाजल लगात रहे त नइ लगवात रहिसे, त ओखर मामा डरवा डरवा के लगवाइसे। दिखा बेटा। बाय। आइसक्रीम कौन खाएगा? आइसक्रीम कौन खाएगा? चिट्टू नहीं खाएगा। त संगवारी हो, तुहर मामी कहत रहिसे मोर वैलेंटाइन गिफ्ट, गिफ्ट कहिके, त मैं एखर बर लाए हंव आज। देखा, इतना सारा आइसक्रीम, तीन ठो कोन वाले अउ तीन ठो चोकोबार वाले। अब सब ला खाऊं। त हमन बना रहे हन पापड़ घर म, चावल लाटा के, त ओही ला तले रहे हन, त खात तुहर मामा ह। अब यह लाइट बनाइस हे, ओमे ले निकल के रिहिस त लाए नहीं, लेकिन फिर भी यह ट्राई करिस हे। त संगवारी हो, अभी शाम के 5 बज गे अउ मैं जात हूँ बाड़ी म। आज कपई के दाल अउ टमाटर के चटनी बनही फतका। त मैं ह धनिया अउ मेथी ले आत हूँ। त मैं आ गे हूँ एदे बाड़ी म, बाड़ी के व्यू। ए मेर ला कुछ नहीं लगे अभी हे, लगाही ओहू में कुछु कुछु। बाकी सरसों अभी सुखाए नहीं हे, मन हरा हरा हे। एती लग गे हवय पालक भाजी, लाल भाजी दुनों म। आलू ओल खनबो कुछ दिन बाद, अभी नहीं खनन। एती बर धनिया मेथी, चला मैं टोर लेथंव धनिया मेथी। मेथी भी मस्त हो गे, धनिया भी एक नंबर फूल धर ले हवय। त चला पहली मैं टोर लेथंव धनिया मेथी, ओकर बाद फिर आप मन से मिलत हंव। त ये संगवारी हो, धनिया मेथी तोड़ डाले हंव दोनों। अब मैं जात हंव घर। अउ एती बर खेड़हा भी लगे हवय, त खेड़हा भी हो गे हवय। ऐसे बार ज़्यादा बड़े बड़े नहीं होइस, छोटे छोटे में ही फूल धर ले रहिस हवय। त चल अब चलथन घर। दुर्गा मन पियत हे चाय, त मैं दुर्गा करा चाय मांगत हंव, त नहीं हे कहत हे। नहीं हे दुर्गा, थोड़ा सा देना। अब कहाँ चघ गेस तैं? कति झुन्ना हो? त एदे संगवारी, तुहर मामा लेके आहे आइसक्रीम, पूरा एक डब्बा लेके आगे हवय। ये तीन लेयर हे, पूरा भरा हे एमा। खाओ अब रोज। आप भी खाओगे आइसक्रीम? एक दिन चलही ना बेटा हमर। खाय ल धरबो त। एक दिन म सिरवाओ, 10 दिन म सिरवाओ। अउ पापा लेके आहे दे बोइर, खोल तो जी, मस्त मीठा मीठा बोइर एकदम। स्वादिष्टा। खट्टा एक भी नहीं हे भाई, शक्कर बोइर हे। अब ये देखा, आइसक्रीम स्टार्ट हो गई। ए चिंटू। देखा, एकर आइसक्रीम खोल, दोनों हाथ में धर ले हे, कैसे खात हे। अच्छा लग रहा है बेटा? यम्मी। यम्मी। दे, मेरा वाला। ए दे मामा, नहीं तो चिट्टू। Thank you. इधर आ, इधर आ, मेरे पास आ। आ मेरे पास, जल्दी आ। हमको भी खिला ना इसको। और दूंगा फिर मैं, फ्रिज में रखा हूँ बहुत सारा। नहीं लेगा? ए दे मामा, नहीं आते चिट्टू, आ। खा ले बेटू, जल्दी खा ले, मामी ले लेगा। ए दे मामा। हाँ तो ठीक है, मैं अब नहीं दूंगी चिट्टू को फिर, मेरे पास तो बहुत है। टेस्टी। आ जल्दी आओ, दूं फिर आओ। ए दे मामा, जोर से बोल। यम्मी। बोलो यम्मी, जोर से बोलो यम्मी। इधर देख के। टेस्टी। टेस्टी। टेस्टी नहीं, टेट्टी। टेस्टी बोलो। आप खाओगे? पूछो, आपको खाना है? मैं खा रहा हूँ। Thank you. अब मांगबो दिही नहीं है। आपको खाना है कहाथे? आपको और लेना है? यस। आपको और लेना है? आप और लोगे? तो ये दे संगवारी हो, रूम के तो साफ सफाई हो गए, मतलब सब काम हो गए, खाना पीना भी भर गए। और तुहर मामा लाइस आइसक्रीम, तो सब ले मैं फ्रिज में डाल के रख दिए हंव। अब बर्फ भी ये दे जमत हे, जमाए हन वो साहिल के हाथ ह लग दिए ना, तो ये सेकथे, राहुल के भाई हे ते ना। तो मैं सब ला ये दे फ्रिज में रख दिए हंव, बॉक्स में निकाल रहिस हे, तेला निकाल दिए हंव। खाओगे आप? हाँ, जल्दी बोल, जल्दी बोल। ए दे मामा नहीं बोलत हे। तो संगवारी हो, अभी मैं नहाए नहीं हूँ, मैं सवेरे कबड्डी खेले ल गे रहे हूँ आज बहुत दिन में। पूरा कपड़ा ला गंदा कर डाले। गंदा हे, अउ फिर ओखर बाद तहल मैं गे रहे ए नानू के बैलेंस डलवाए ला, एखर बैलेंस खत्म हो गे रहिस हे, वही कोती ले आइसक्रीम लेके आए रहे। मोर बैलेंस नहीं खत्म होए। हाँ, तो मोबाइल के समझदार के लिए इशारा काफी होथे। तो नानू के बैलेंस काफी काफी हे, समझदार के लिए इशारा काफी कहत, काफी काफी। ए मारे ला हे हमन ला, दुम दुम करत हे। मैं भी, मैं भी कहत हे। बचाओ, बचाओ, चिट्टू मार रहा है, हम का करेंगे? तो मैं बहुत सारा इखर बर आइसक्रीम लेके आए हंव संगवारी हो। अभी मन ह एक ही दिन में सिरवा दिही ओला देख। चिंटू आइसक्रीम खाएगा? चिंटू आइसक्रीम खाएगा कि नहीं, बता पहले। अब तै शेर ला पूछत हस मांस खाबे के नहीं कहिके, तो थोड़ी नहीं कही। देखो, देखो, चिंटू कैसे मार रहा है, गंदा लड़का, ये दे गंदा लड़का। मैं भी खाऊंगा बोइर, मैं भी खाऊंगा, ये दे। कौन खाएगा? खाऊंगा। कौन खाएगा? दे दो ना। दे दो ना, मैं भी खाऊंगा, दे दो। दे दो ना। सॉरी बोल पहले तो। ना कहाथे, दे दो ना। सॉरी बोल पहले। दे दो, दे दो। सॉरी बोल पहले, मारेस ना। सॉरी बोल जल्दी। नहीं दो तो फिर सॉरी बोल। सॉरी बोल, कान पकड़ के। ते दे अम्मा अउ चिंटू देखत हे, वो बइला हे सज के, ओ मेर दुकान में हेवय, ओ मेर खड़े हो दे, तेने ल देखत हे मन ह। अब यहू डहर आही त आप मन ल भी देखाहूँ संगवारी हो। देखा कैसे निकाल निकाल के खात जावत हे। लाय मोर बर हे, नाम मोर होथे, लेकिन खाथे अपन। अभी एक ठो खाए हवं बस, अभी लाए भर में। काबर नहीं खाए के बाद कुछ मीठा हो जाए। ओतका टाइम काबर नहीं खाए? हैं? ओतका टाइम हमन खाएन त काबर नहीं खाए? त ओतका टाइम नाश्ता कर रहे। का नाश्ता करे हे? समोसा। देखे, रोज समोसा खाते हैं। कैसे टेस्ट? बढ़िया। कल लाए रहे तेखर फ्लेवर ह अलग रहिसे। अलग रहिसे। अउ ओला रख ना ओदे बैग ला। कहाँ जाथस? त तुहर मामा चिंटू ल देखा दे हेवय, त ओह खाहूं कहिके रोवत रहिस हे, त दरवाजा ल बंद कर दे हेवय ओकर बर। चिंटू। एक ठो ल पूरा खा डरे हे, सर्दी धर ली ओला। बार बार खाही जादा खाना त। कैसे खावत हे देखत ह, ललचवा ललचवा के। फुल खाना है। फ्रिज ला खोलो, देख कितना सारा है। नहीं खाऊं मैं अब। देख ना। अब मैं अभी खाना खाऊं, मैं शाम को खाऊं। कल फिर लाहूं इतना सारा। अउ तबीयत खराब होही त ओकर जिम्मेदार कोन होही? You. You. हाँ, मतलब भाई मैं खाऊं। मत देखा ज्यादा। काबर? मोला खात नहीं बनाथे ना। अच्छा। अब कैसे खाबे त? एक के गप्पा। हाँ। एक के गप्पा त नहीं खा, मैं खा लेता हूँ। तू मोला ठंडा लगथे, मोला नहीं लगे। मैं बर्फ ला भी चाप चाप के कटरम कटरम खा देता हूँ। नहीं खाए हे अभी। ते दे संगवारी हो, बाबू ह स्कूल ले आइस हे मेरा, त बड़ा लेके आए हे। अब मैं अपन बांटा ल खा डरे, दू ठा बड़ा खाए हंव। अब ये देखावत हे अभी उधो मांधो ह। हाँ? बड़ा ला। का उधो मांधो? तहीं हर तो उधो मांधो। ओकर मतलब? मैं खुद नहीं जाना। देना। देना। काबर? अभी अपन ला खा डाले थे। ए, अम्मा के मोर ए। बैठी है। नहीं खाए हम। खा खा के मंगा। मोर बर्तन मांजत तक ले बैठे बैठे खात रहिस। देना। अभी कल भी खा नहीं जाना। एक ठा खाए हम। ढाई ठन। ढाई नहीं खाए भैया। का? दू ठा बस खाए हैं। अउ चिंटू मा के आधा? मैं चिंटू मा के नी ले हंव। दे छोटे से। छोटे से देबे, एला मल दे के आत हंव मैं। तै कहाँ के जलेबी खात हस? जलेबी। त ये खोजत हे आइसक्रीम फ्रिज म। खोल नहीं सकत फ्रिज ला। खोल, जोर से खोल। मामी को बोलो बेटा यार। मामी को बोलो। नहीं खुलेगा बेटा, उसमें नहीं है कुछ आइसक्रीम वाइसक्रीम। झूठ बोलते हैं मामा। बंद कर। बंद कर डरथे हो खुदे। बचाओ, बचाओ। खोल, जोर से खोल। कहाँ है आइसक्रीम? कहाँ है आइसक्रीम? कुछ नहीं है उसमें, तो सब खत्म हो गया, हम का करेंगे? हाँ, बंद कर दिया। ठंडा ठंडा लगत हे, खोले दिस। मिला आइसक्रीम? नहीं है ना? मामा झूठ बोलते हैं ना? हाँ। त संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के विश करबो संगवारी हो। त संगवारी हो, नताशा मंडावी के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। अपन मया दुलार अइसने बनाए रखा संगवारी हो, तब आप मन हमला देवा विदा। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।